अगर आप भी चाहते हैं कि हमारे JB म्यूजिक स्टूडियो चैनल के सभी ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। श्याम भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, श्याम भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आप सभी के सम्मान में श्याम भैया मैदान में वार्ड नंबर 33 की सम्मानित जनता जिंदाबाद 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 जिंदाबाद। वार्ड नंबर 33 में लागी ना दौआ, श्याम भैया जीते हैं पंचायत चुनौआ। वार्ड नंबर 33 में लागी ना दौआ, श्याम भैया जीते हैं पंचायत चुनौआ। सगरो विरोधी तक है घर में दबा के, करल जाई भैया पर चरवा जमा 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 के। श्याम भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, श्याम भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आप सभी के सम्मान में श्याम भैया मैदान में रिकॉर्डिंग बाय JB म्यूजिक स्टूडियो। वार्ड नंबर 33 की सम्मानित जनता जिंदाबाद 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 जिंदाबाद। भीड़ भैया के भारी बा, संगे मोटर या गाड़ी बा, संगे मोटर या गाड़ी बा। भीड़ भैया के भारी बा, संगे मोटर या गाड़ी बा। कोई नहीं पाई के हु केतनो बमा के, करल जाई भैया पर चरवा जमा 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 के। श्याम भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, श्याम भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आप सभी के सम्मान में श्याम भैया मैदान में म्यूजिक बाय अमन रॉक। भैया पूरा सर बाटे, चारों ओरिया लहर बाटे, चारों ओरिया लहर बाटे। भैया पूरा सर बाटे, चारों ओरिया लहर बाटे। सरवन प्रतीक धरी है पौआ लपा के, करल जाई भैया पर चरवा जमा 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 के। एहो चाचा भुलई हम थो श्याम पाठक के।